उसमें की नहीं हूँ नहीं उसमें की हिंदी झारी ये मनोज जितना चिटपुटी हुआ बड़ी से जाने की वो है लइया हिया बबुआ एक हजार फेर देहनी हमरा के कुंवर जी के पाहुन पुरुषोत्तम राय जी पुरुषोत्तम राग पाहुन अवधेश राय जी यानी कुंवर जी के जीजा जी यानी जीजी जजा जी जी जय हो हार्दिक प्रणाम करते हैं कुंवर जी व्यास हैं हम व्यास भाई भाई हो जा वही नेता से हमनियों के संबंधी लगिले हार्दिक प्रणाम करते हैं ये लोई सोच रहे मालिक अभी फिल्म में नए नए आई रहे हां अभी चलबो ना कोई तले पवन सिंह के नकल को इतना सुंदर गीत गा देले अभी नए नए पवन सिंह के निर्मछिया रहले ओ घरी 15-20 साल पहले के बात हो पवन सिंह वाला चल गेले सुपर डुपर हिट हो गई कि बड़ी जालीदार बा तोहर कुर्ती बड़ा तीत लागेला हमार सुरती एक लगले पे रात दिन तक कहीं बरखा जाई तो वो 1000 रुपया बहकले बोलत बहुत ही में कुंवर जी के जोड़ा थोड़े हो बहुत चतुर हवे पैसा न दे ना दे दी यही लगले जानतर की बरखा जाई मालवा पे नहीं तो बादे में बाकी जानतर की बरखा जाई से दे दी ले ली कुंवर जी समाज लोग न दे हो गए बहुत बहुत लॉकडाउन में सब सोबत दिखा देता नहीं ये ढेर बा हमने कौन सी गौर वाले बब्बा कि बड़ी जालीदार बा तोहार कुर्ती बातीत लागेला हमार सुरती सुरती ओकर खूबी जाने लो का 4 बजे भोर में लगा दी फुर्ती लेला लोटा तू जल्दी धरा परती बड़ी विद्वान बुझाता रहो आसाराम के संगे 2-4 दिन घूमल ना रहल इतना सुंदर कटिंग कर तरफ ब्यासलो सलीम गावे लो गाइले ब्यास हो ब्यास कभी दोनों अरे ब्यास को भी दोनों हां भगवान करस तू तीनों हो जा ब्यास कभी आयोजन करता सटा चलेला मेन माइक मिलेला जाके गावे लो गाइले कौना फंक्शन में ब्यास लोग के क्रिया में तो सही ब्यास लो बड़ी मोतो नु बा हां है ना कहले हम के भेंट तरह के लेके जाए हां जाए तो अगर बलिया जिला आरा जिला में हमर जे तो गोपालगंज ढेर दूर नु बा हां अगर भगवान से प्रार्थना करम कि हमार तरन तारा कुंवर जी तोहरे हाथे हो जाओ अगर बाई चांस हम मर जाई और जिला में चाहे बलिया में तो सभे तो अपना घर चल जाए कुंवर जी एगो काम करी हो जब हम मर जाए तो हमरा गंगा जी के किनारे पर जरा दी हो हां है लगिया तो ही ले लगिया ना 5 मोड़ के लिया ला एगो घोट मत करियो ब्यासो है अभियंतो है दोनों घाटवा फोड़ के घिवा पी जे हम तर जाई ओही लगले के हतना फालतू अच्छा म्यूजिक बलिया 200 रुपया पुरस्कार हार्दिक शुभकामना करते हैं गलती ना कुंवर जी भाई हो तार दिया हमरा त केहू कहे था वाली सुवाली तब के काली केहू कहे था वाली एक बारू नाम तो 1000 का हो माई चाहत महिमा पर परसों ही हमारा सपना में दुर्गा जी आई रही हम कहे कि दुर्गा माई बहुत ब्यास लोग मुआता हमरो नंबर नहीं खेन कर के चुप तोरा का पहले ही दंड दे के तोर गोड़ खत्म कर देले बानी हम कहे तब माई संजय एक्सप्रेस मर गेले गुड्डू साहनी मर गेले गायत्री ठाकुर मर गेले ब्रिज ठाकुर मर गइले एक से एक कलाकार लोग मर गइल बहुत बहुत पुरस्कार हमारा दादरा म्यूजिक बलिया से पुरस्कार हार्दिक शुभकामना करता है तो माई कहे चुप हम कोई माई अब कौना ब्यास का नंबर बा तो माई कहे कि अब वो ब्यास के हम ले भी तो जौन ब्यास रात में संगीत करत होखे आ दिन में राजनीति करत होखे आ टोपी पहिरत होखे हम कहे कि दादा ऐसा तो कुंवरे जी बाड़े एगो जिला परिषद भी बाड़े राजनीति में भी बाड़े संगीत में भी बाड़े ये दुर्गा जी कहिया कहले कि उनका को हम 13 तारीख के ले भी तब ताकि खिचड़ी लेके कोनो गांव में जा सकूं
14 तारीख को पहुंच जला जनवरी में खिचड़ी मैं चला ठीक है कोई है माई राजा मनोहर सिंह के दरबार है थावे मालिक आजाद के चमार हसु भगत कतरा काट के लिया वो सब बाघन से दौड़ी करो जंगल में तो धान निकले मनोहर सिंह कर हसुआ हमारे हिराज में रहकर हमारे मान सम्मान का अपमान करते हो ये कौन जादू जानते हो माई के कृपा से माई के कृपा बोला तोरा माई के देखो कहले कि हमरे माई ना है जगत जनी माई है तो पर बुलाओ लगले रसु समार बुलावे माई कामरू घर से कलकत्ता पटना छपरा जिला आमी महोरा हरसर घोड़ा घाट होते हुए आ गोपालगंज जिला थावे में जाकर रसु के मस्तक फाड़ के हाथ के कंगन दिखा देली रसु तोड़ गइले अब मन से खानदान दरिए पो उहे रसु के मुड़िया पत्थर के हो गइल माई के हाथवा ओकरा अगल बगल देवाल लेकर मंदिर बना दिया थावे में प्राण प्रतिष्ठा नहीं के बोल जगह हमनी गांव में प्राण प्रतिष्ठा मूर्ति किन के बोले हां धन हो माई कि बेटा मनो न रसु जी तो हक के